आबि सकैया हरिणिया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। बसिया के आवाज सुनो स्वामी, बेटा बसिया बजे ने आबैया। स्वामी। हाँ हरिणिया। दोसर के बेटा रहती उड़ार बिरार के गीत गती, हमर बेटा धर्मराज बाबा के गुणगान गाबई। हरिणिया एक बात कह दे छी। हाँ। हे हे संसार में माय के पूत गाय के पूत अनेक अवतार लेलकै। हरिणिया। राही राही याद है स्वामी जी, बेटा ने होई तू लड़वा के आबैया। आबै स्वामी ना बेटा ने होई तू लड़वे ए स्वामी। चनिया हरिणिया फेर नाही बोलबे कारियो, नाही बोलबैया सुजाय गांजाबा बाजार में। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा दरबर मारने आबैये स्वामीनाथ। तोरा कहै छै हरिणिया तू बात के मान जा, तोरा 100 बेर कहै छै कि बेटा एतेक दूर नहीं आबि सकैया हरिणिया। हमरे बेटा छे स्वामी दरबर मारने आबैये। तू बात के क्या न मानै छो हरिणिया? तोरा कहि रहल छै कि सूजागंज बाजार बड़ी दूर लागैया हरिणिया, रंजीत एते दूर तक नहीं आबि सकैया। स्वामी। हाँ। ध्यान से देखियो बेटा दरबर मारने आबैये कि नहीं। हरिणिया। हाँ। तू बात के मान जा, तू बात के क्या न मानै छो? जब जब तोरा देखै छै सुजागंज बाजार आबै छो तो तोरा बेटे पर ध्यान रहै छो। स्वामीनाथ। हाँ। ए my के जी का सन होइए। हाँ। बाप के जी का शासन स्वामी। हरिणिया ई बात तू नहीं बोली हो, ई बात नहीं बोली हो कि जीव कसाय वाला बात तू नहीं बोली हो। स्वामी। हाँ। एह दरबार मारने ये स्वामीनाथ, एह दरबार मारने ये स्वामीनाथ, दिया हुआ अब है बेटा हमारा है। आ बाचन हे या। आ ए हैया हना है बाचनिया हरिनिया है नहीं बोल हो सुजा कांदा ये बजा। ए स्वामीना हाँ हरिनिया। बेटा दरबार में आबैये। तू लागै छो बात के नहीं मान। अरे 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 कतई लिया आ जा आ, चल ना। अरे कतई लिया रे ए कच्चा बगल है रे तोरा कच्चा बगल है रे। अरे ए कतई लिया रे कतई लिया रे। अरे चल ना। अरे कतई लिया? एतऽ एलियै यऽ। से की बात छै? की कहब। की कहब? तू कतऽ एलियै क्या एली द्वार छोड़ के? तोरे लुगा एलियै यऽ। से की बात छै? की कहब, कहल बिना रहल नहि जाइ छै, रहल बिना कहल नहि। से की बात छै रे? जहिया से तोहर बाबू जन्मल यऽ तहिया से ओकर मुड़न नहि करेल यऽ। आब हो बाबू, क्या हम अपन बाप के तोरे मुड़न करे ले रखने रहियो? की कहब, दादा के जे मोछ रह ने, एते से लए के एते तक के। दाढ़ी रहत एते से लए के एते तक के। आ की कहै छै, भरि देह सिनूर लागल रहे। आहि रे बा। आ आ की कहै छै, कान में घोड़ा रहे। आहि रे बा। आ एगो ते किने रहे मोटका काना के लपटल। कपार पर? हाँ। उ तोर ककारी य। आ उ ककारी य। कौन रे? एतने टा के छै। आ ओकरो बड़ सिनूर लागल छै। तोरी वाला कनतन। हाँ। आ मुंह फुला के तोप केने छै। अरे हमरो मुंह के तोड़बे? बतबै छियै ने। आ की कहै छै, एगो मोटका तिमन के किने छै एते। आ पीछामे लेंगड़ी छै। अरे बाप, अरे तोरा की से कहलकौ जे? पहिने बतबन ओकर मुड़न नहि करेल यऽ। अरे मुड़न के तू बात करे छी, किया तोर हम अपन बाप के तोरे मुड़न करे रखने रहियो? अरे तब ओते ओते मोच किया रह? तोरा कहलकौ की सब? कहलकै जो अपना माय बाप के बोला के लाबि दे। की कहलकौ? जो अपना माय बाप के बोला के लागे? और कुछ कहलकौ? कहलकै हम 7 दिन 7 रात के भूखल विप्र ब्राह्मण छियै। आ कहलकै और जो जो तू अपना माय बाप के बोला के लाबि दे। हम भोजन करबो तोरा माय बाप के हाथ से। तू भोजन ले नहीं पूछली? हम सब कुछ पूछलिए, कहलकै तोरा हाथ से नहीं लिखे छै। की कहलको तोरा हाथ से भोजन नहीं लिखैये? हाँ। हरिनिया। हाँ स्वामीनाथ। आय लागैये बड़ी मारवी बात छै हरिनिया। स्वामी। हाँ। हे हे लागैये अपना दुआर पा। हरिनिया, तू एक रोज कहलो रे हरिनिया कि स्वामी अपना दोनों व्यक्ति छोट जात छियै, अपना दरवाजा पर कोई साधु महात्मा नहीं आबैये। तू कहलो रे कि स्वामी अगर अपना दरवाजा पर कोई साधु महात्मा आते तो दोनों प्राणी मिल के दान करती है और भिक्षाटन देती और भोजन करती है। तोरा बहुत बड़ा लालसा लागल रह हरिनिया। आय लागैया कि अपना दरवाजा पर परम पिता परमेश्वर आबि गेलो हरिणिया। जल्दी चलो स्वामी। ठीक छे, जल्दी सिना चलियो। चलो। अत भागा ले हो बाबू सब हो भागा ले हो भागा ले। ए हो चाला लैया से बाका जी। ए हो चाला लैया या पाना ये हो भवा आना। ये सामिला तो ये बाबू सब हो ये काये ए हो धामा ए हो चाला लैया से बाका जी। ए हो धापा ये तो सारो हो चालिए ए हो जा। ये काहे धपा स्वामी धपिए गेलिए काया धपा स्वामी धपिए गेलिए। तो तन्हे ये धपिए गेलिए। तो सारा धपा है धपिए गेलिए। एक ये धपा स्वामी धपिए गेलिए धपन ये दोसरवा धपिए। धपन है दोसरा ये धपना। दस धप में दुनिया गेलिए। ए अपन दुआरिया दुनिया गेलिए। अपनो नये भगवान ये जुमलो। आज एक दीना जुमलो स्वामी। आज एक दीना जुमलो ये स्वामी। अपनो महलिया जुमलो। अपनो ये महलिया जुमलो। हरिणिया लागैया बाबा अपना दरवाजा पर बैसलिए। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। खुश रह ऋषि महाराज। हाँ। बहुत दिन के बाद ए दुखिया के दरवाजा आए गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। 7 दिन 7 रात के हाँ। भूखल ब्राह्मण तोरा दुआर पर बैठलिया। महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। और अठमा उपास हरि सेवक तोरे दुआर लागैया। बाबा। हरि सेवक। हाँ बाबा। हे हो हरि सेवक। हाँ बाबा। आप लागत छे हरि सेवक हमर प्राण तोरा दुआर पर नहीं बसता। बाबा जब अपने हरिदास के दरवाजा चले लिए गुरुदेव तो अपने मुख से ई वचन नहीं निकालियो कि हरिदास तोरा दरवाजा पर हमर प्राण छूट जेतो। हरिदास अपने के शरण में हाजिर छे गुरुदेव, अपने आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। भोजन करन देबो हरि सेवक। महाराज, लेकिन एक बात कहै छी गुरुदेव। हाँ। अपने देखे में ज्योतिष के पंडित लागै छै गुरुदेव, साक्षात अपने के ईश्वर के रूप छै सरकार। हम जाति के अधर्म जाति डोम छै सरकार। अगर हमरा दरवाजा पर अपने भोजन करबै तो आदेश करियो बाबा कि भोजन की करबै, आ नहीं तो ये पटनापुर नगर में 12 बरन बसैये बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू 12 बरन जात के नाम तू नहीं ला सके। महाराज, हम सिर्फ तोरा तोरा कुल भोजन करबो। बाबा, अरे पटनापुर समाज के हमरा डर है ये गुरुदेव कि कहीं संत का हमरा दरवाजा पर देख लेते, कतई कहीं हरिदास पागल तो नहीं भए गेलै कि संत के अपना दरवाजा पर भोजन करा रहल ये। हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जे श्रद्धा दिल से भक्ति करैया उ जात पात से बेरायल न जाइए हरि सेवक। सरकार, हम बुझै छियै कि अपने भूखल छी सरकार, अपने भोजन के प्यासल छियै हजूर, तो हम बुझै छियै अपने के भूख बड़ा जोर लागल छै, किनको दरवाजा पर भोजन कए लेबै। लेकिन सरकार, हम जात का धर्म जाति डोम छियै हजूर, अगर हम दरवाजा पर अपने भोजन करबै तो आदेश करियो कि अपने भोजन की करबै। हरि सेवक। हाँ गुरु महाराज। तोरा हम कह रहल छी हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू भोजन करन तब हो। बाबा, अपने के शरणागत भेल छे हरिदास, अपने के चरण के हाजिर छे महाराज, अपने आदेश करियो कि भोजन की करबे हजूर। पहले तू सत कर। गुरुदेव, ऐ गुरु चेला में की सत होइए गुरुदेव? सत होइए, जब तक तू सत्य न करबो तोरा द्वार पर भोजन न करबो। अगर सत्य न करबो तो हम जा रहल छी। बाबा बाबा हेलो बाबा, अपने संत छिए बाबा, अपने सरल छिए बाबा, अपने गंगा छिए बाबा, संत गंगा होइए बाबा, हुने बड़ा सरल होइए बाबा, अपने ते करोड़ किया है छे बाबा, भागै किया छे हमरा दरवाजा से? तू पहले सत्य कर, ओकर बाद हम भोजन मांगबो। महाराज बाबा, अपने हमरा सत्य करे ले क्या कहै छे बाबा? हरि सेवक। हाँ गुरुदेव। अगर तू सत्य न करबो तो हमें जा रहल छी हरि सेवक। बाबा ठीक छे, अपने के आदेश के मुताबिक हरिदास अपने के संग साथ में सत्य क्या लेते गुरुदेव, सत्य करे ले हरिदास तैयार छे महाराज, सत्य क्या लेबे महाराज? ठीक से सत्य कर, जल्दी करो। हरिनिया। हाँ स्वामी। आए बड़ी मारवी बात ये कि संत अपना दरवाजा पर आबि के कहिए हरिदास पहले सत्य कर तब तोरा दरवाजा पर भोजन करबा। स्वामी ना। हाँ हरिनिया। सत क्या लियो बाबा, खाइए वाला चीज ने मांगते। हरिनिया। हाँ। लेकिन हमरा कोई बात में लागे दाल में कलाए हरिनिया, ऐ लेल बाबा सत करा रहले ये। नहीं स्वामी, कोई बात नहीं छे, सत क्या लियो बाबा, भोजने करे वाला चीज ने मांगता। ठीक छे हरिनिया, सत क्या लियो। आए ये कसाता करिया महात्मा, ये कसाता करिया न बाबा हो, हो उगले हो सू रुजा ये बाबा के, आहो उगले हो सू रुजा न बाबा यो, आहो दोसर साता करिया महात्मा, आहो दोसर साता करिया न गुरुजी, आहो धरती हो धा राम के करिया, आहो धरती धा राम का करिया, आहो तेसर सात करिया हो रामा तोरे संग आत्मा ने होगी, दोसर सात करिया गुरु तोरे संग साथ तोहरा से छल हो करबे, आहो तोहरा से छल हो करबे, आहो बास हो होइत। आहो नरकई में बास हो होइत। आहो तोहारा से छाला हो करबै नरक होइतै बा आसमान हो की। अत तोहा रस छाला करबै नरक होइतै बा आसन हो। हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत का ले लो हरि सेवक। महाराज, अपने के संग साथ में बाबा सब क्या ले लिए गुरुदेव। तो ठीक हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू भोजन करन देबो हरि सेवक? महाराज, हरिदास के मुख से जे वचन निकले छे गुरुदेव, पुनः वापस नहीं आवे। महाराज, अपने के अवश्य भोजन करा देवे सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू सत कहने छो हरि सेवक, अगर सत से बेसत हेबो तोरा नर्क में वास हेतो। महाराज, अपने से अगर सत कर लिए परमात्मा, अपने के भोजन जरूर करे भाई गुरुदेव। और सुन ना हरि सेवक। हाँ महाराज। सत कहने छो और हमरा भोजन की चाहिए हरि सेवक? की करबै भोजन बाबा? हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आई गुरु महाराज के तोरा द्वार पर मधु मांस भोजन लिखैया हरि सेवक। तोरा पहले कहलिया कि तू चौंक गेल हरि सेवक। महाराज, एहि संसार में बहुत के देखलकै हरिदास, बहुत एहन संत के देखलिए बाबा, लेकिन मांस खाइत भोजन नहीं देखलिए बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। सत कहने छो हरि सेवक। महाराज, अपने संत भाई के मधु मांस के भोजन मांगे छे सरकार। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर हरि सेवक इच्छा या क्या मधु मांस खाए के, तो तोरा मधु मांस भोजन खिलाना चाहिए। बाबा, अपने हरिदास के साथ वो काम क्या दिए सरकार, जबकि रामचरित्र मानस में गोस्वामी जी लिखलखिन है कि कारण कबन नाथ मोह मारा, अब्बाली बैरी सुग्रीव प्यारा। नाथ, ठीक कहा, बाली और भगवान के बीच के बात कर दिलिए गुरुदेव हरिदास के साथ। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर रामायण सुने ले नहीं लियो, हमरा मधु मांस भोजन चाहिए। गुरुदेव, फिर वही पंक्ति में लिखलखिन है गोस्वामी जी कि जब जब हो धर्म के हानि, बाढ़ सूर अधर्म अभिमानी। हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा भोजन करेने छे कि नहीं करेने छे? महाराज, अपने का अवश्य भोजन करेबे गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। यदि हरिदास के मुख